अभी अंकल पढ़ेंगे ना तब उसका भी देखो जो ठंडा हो गया वो सामने वाला पिंक वाला सद्गुरुवे नमः అని గురునామస్మరణ చేయాలి. సద్గురువే నమః పూర్ణాయ నమః సర్వాధారాయ నమః స్వచ్ఛాయ నమః శుద్ధాయ నమః నిర్మలాయ నమః విశ్వోదరాయ నమః నిరాలంబాయ నమః రమ్యాయ నమః నిర్లేపాయ నమః నిర్వాసనాయ నమః నిర్బంధాయ నమః స్వప్రకాశాయ నమః నిత్యాయ నమః అనంతాయ నమః అద్వితీయాయ నమః వేదవాచామవేద్యాయ నమః పరం జ్యోతిషే నమః ప్రణవాతీతాయ నమః అచలాయ నమః अपरिमिताय नमः अप्रमेयाय नमः अव्याय नमः अच्युताय नमः अहंकार विवर्जिताय नमः विश्वात्मने नमः प्रपंचातीताय नमः माननीयाय नमः क्षराक्षर विलक्षणाय नमः दुष्यातीताय नमः द्वैताद्वैत विमुक्ताय नमः अखंडाय नमः खंडाखंड विरहिताय नमः आदिमध्यान्त शून्याय नमः निरंजनाय नमः निर्विकल्पाय नमः निराकाराय नमः निराख्याताय नमः परमानंद स्वरूपाय नमः सगुण निर्गुणातीताय नमः सर्वसाक्षिणे नमः साक्षातीताय नमः त्रिगुणातीताय नमः सर्वभूतान्तरस्थाय नमः सुखदुःखविरहिताय नमः जन्मजरामरणवर्तिताय नमः क्षेत्रज्ञाय नमः सद्गोपनिषत्पाराय नमः निष्कलङ्काय नमः निराभासाय नमः स्वप्रभावाय नमः कारणाय नमः कर्तृत्वरहिताय नमः सच्चिदानन्दतीताय नमः अपरोक्षाय नमः सकलमन्तस्वरूपाय नमः आकाशतनवे नमः निराधाराय नमः निस्तेजने नमः अविकाराय नमः अमलाय नमः परतत्वाय नमः परब्रह्मणे नमः अजाय नमः अगम्याय नमः सर्वैश्वर्य संपन्नाय नमः सनातनाय नमः
परमात्मने नमः अनाद्यन्ताय नमः सर्वोपाधिविरुद्धाय नमः भक्ताभीष्टफलप्रदाय नमः अवरोगभेषजाय नमः सहस्रारचक्रमध्यस्थाय नमः सनकादिनिवन्दिताय नमः कामक्रोधादिशत्रुनिकृन्तनाय नमः करुणावृतार्थहृदयाय नमः ब्रह्मविष्णुमहेश्वरतुताय नमः ब्रह्माण्डजनकाय नमः परमपावनाय नमः दीनजनानुग्राय नमः दिव्यपुरुषाय नमः प्रसन्नपारिजाताय नमः पुराणपुरुषाय नमः वीरभद्रवाय नमः नित्यकल्याणाय नमः सर्वोपनिषत्पञ्चरकीराय नमः ब्रह्मातीताय नमः जगन्नाथाय नमः जगद्गुरुवे नमः विष्णुवे नमः सर्वतोमुखाय नमः निगमार्थप्रतिपादकाय नमः निस्सङ्गाय नमः सहजानन्दाय नमः चिन्मयाय नमः श्रीमते नमः।